सट गईल। आय हाय लागल करेंट जैसे देह में तन के सट गईल। तोहला माला देख के हमारा दामा फट गईल। तोहला माला देख के हमारा दामा फट गईल। मनीष रक्सौल, अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो, दिल्ली। काच बाबे उमर हम झेला नहीं पाइब। फूल जाई तम हम बेहोश हो जाइब। काच बाबे उमर हम झेला नहीं पाइब। फूल जाई तम हमर बेहोश हो जाइब। देखते ही खून आधा किलो फट गईल। लागल करेंट जैसे देह में तन के सट गईल। तोहला माला देख के हमर दामा फट गईल। तोहला माला देख के हमर दामा फट गईल। म्यूजिक बाय मंटू मनी। बानी हम नादान हमर ले पक्का तू जान हो। महेश तिवारी ठेर कर जन घेरान हो। बानी हम नादान हमर ले पक्का तू जान हो। सूजी तो सूर्या ढेर कर जन घेरान हो। मेरा मन जुगे सबर दिमाग पलट गईल। लागल करेंट जैसे देह में तन के सट गईल। तोहला माला देख के हमारा दामा फट गईल। तोहला माला देख के हमारा दामा फट गईल। लागल करेंट जैसे देह में तन के सट गईल। तोहला माला देख के हमारा दामा